आगे न मर ले, इब रो क्यों दिखावै है? ये कर्म करते आनी तन्नै शर्म कोनी आई? इब ये काढ दिया आंसू मगरमच्छ की ढाल। अर जी तो इसा करै तेरी घेटी भींच कै मार दूं तन्नै, तेरी समाज की मारी डट रह्या सूं। अक तड़कै लोग के कहेंगे मन्नै? मारे दे ना बाबू, रोज रोज का रासा मिटैगा, तड़के उठते रोण लाग ज्या है। के को मर रह्या म्हारे घर में? के बेरा किसका गंदा खून सै मेरी छाती पर टेक गया ल्याके, अक पिए जा इसका खून। आंख तै चल्या गया। बाबू। और सुन ले, तू गेट के भीतर बड़ गई सै ना, जी तै मार दूंगा तन्नै। रो बैठी रह चुपचाप, बंद सै तेरे खातर आज तै यो गेट। और के बाबू, किमे काम कराणा हो नै पकड़ पकड़ के लेके जाऊं मैं इसनै? अर वो मेरे कमरे में बड़ी पावै 24 घंटे। के काम ननद का भाभी के कमरे में, के धर के भूल रही है इसा तू? अरे सारी जाणू बेटा मैं, तेरी नै काट की दूं, मेरी छाती पे मूंग दळैगी या। तड़कै मन्नै इस चीज का भय सै, लोग नू कहेंगे एक रिंगटी को पाली गई नै, के बेरा किसका गंदा खून आके मेरे पल्लै लाग गया सै यो। और सही कह्या करैं लोग, गधा ना हमेशा कुरड़ी पै रह जाएगा, चाहे कितने गद्दे बिछा दो, 1 मिनट भी कोना बैठै। तेरे तै इज्जत दूं ना, तेरै हजम कोना होंदी। तन्नै तो नू दिखै सै अक इसकी गाम में इज्जत सै, सारे माटी मिला दे। तेरा बाप तो मिला के चल्या गया, ये दोनों माँ बेटियां नै मेरा खून अच्छा लागण लाग रह्या। बाबू, मैं कितने बाहर ना गई, सारी रात छात पे सुत्ती थी। मेरी भाभी नै नू कही थी, घर के भीतर ना बड़ जाइए। झूठी, देख ले बाबू, इब तेरी आंख्यां के भीतर तै काढी होगी मन्नै, म्हारा नाश करवाओगी के तू? अरे जाणू बेटा, चोर कोई नू थोड़ा कहवैगा मन्नै चोरी कर राखी सै। झूठ ना बोलती बाबू, मैं सच कहूँ। मेरी सारी मानै है के तू, नू बता दे। जी तो इसा करै तेरी आंख्यां नै काढ ल्यूं। तो या झूठ बोलै है। जवाब तो इसे देवै, जवाब के तो आगे पटर पटरे। गलती खुद करै और उठाओ दूसरे हाथ से। मैं नू कहूँ हूँ, समझ जाइए, जब मेरा हाथ उठण लग गया ना, उरै सोच ली। बाबू, बाबू क्या करेगा? बोल, नाश कर राख्या है तन्नै, भीतर नहीं बड़ जाएगी। भाभी, मैं गेट नै फूक देना, बाबू, कल मैं फिर आओगी। बाबू! मैं नू कहूँ, चली जा भीतर। बंद कर दे किवाड़। बाबू। अच्छी पे हो जाए ना, भीतर मना बना दिए। बाबू। मधु, क्यों है बेटी? रो ना। बस बेटी। रो ना, रो ना बेटा, रो ना। तो के करूं मैं? मेरी गलती के है? किस बात की सजा मिलण लाग रही है मन्नै? बेटी, तेरी कोई गलती कोनी। बेटी का तो बाप हो है और बेटे की हो सै माँ, और वो तेरा बाप छोड़ के चल्या गया दुनिया में तै। और मैं नाटी थी मेरे बाप नै, अक मेरा दूसरा ब्याह ना करै, मेरी बेटी की खराब माटी हो जाएगी, मेरी बेटी नै कोई ना पढ़ावै, कोई ना बाप का प्यार देगा। और आज वही बात होगी। मैं क्या करूं बेटी, लोकेश कानी ना देखूं तो मर गई, तेरे कानी ना देखूं तो मर गई, शायद तो मेरी आगी, मैं कित जाऊं? बस, रो ना लोडो। कड़ै कड़ै धक्के खाऊं, मेरै तो कती समझ में नहीं आ रहा। इतना भूंडा तो घाम पड़न लाग रहा है। कड़ै मेरे बाप नै करम फोड़े हैं, पाँ भी दुखण लाग गए मेरे तो। जोटा लाणा पड़ेगा थोड़ी बार, हे राम। हद होगी भाई, बेरा ना कड़ै चाल के गया सै, कितनी आग पड़ै सै। बावली बूच सै, वो भी छोरा भी खून खा लिया, कड़ै ढूंढ के ल्याऊं। पायां में चप्पल भी कोन्या होगी उसकै तो। सारै टक्कर मार आया, कित्ते घर ना गली। पाया के? कोन्या पाया। आए, थोड़ा आराम तै बैठी, किते टोह ले रे। सारा काम छेड़्या। ए बेटी, ए बेटी, पड़ेगी, देख लो। पड़ जाऊंगी ना, या चोट कोना दुखै, जो मेरे दिल में लाग रही है ना, वा चोट दर्द दे रही है मन्नै। बेटी देख, अड़ै गाल में तमाशा ना बणावै, लोग देखै सै। देख, चाल के ढूंढ लिए उसनै, कितनी गर्मी पड़ै सै। तमाशा तो अड़ै मेरी जिंदगी का बण रहा सै, ठीक सै, क्यूकर दोपहरी में हांडूं मैं भटकती, के बात है? आई, फिर तू ब्याही आ री सै उसकै, बता फर्ज कोन्या तेरा किमे? पागल कै ब्याही आ री हूँ मैं, पागल कै, ठीक सै। ए बेटी, यो युद्ध तो है ना, पाछै कर लियो, जिस काम खातर आ रहे हैं ना, वो काम कर ल्यां। तो कर ल्यो, मेरे पाछै क्यां ती पड़ रहे हो? थारा काम सै, थारे तै चालैगा, मैं जाऊं अपणे घरां, कूलर चला के सोऊं। ए बेटी, आ जा चाल, इब पाछै कदे किम्मे कोनी कहूं तन्नै, ढूंढ लेणा उसनै, मैं बाहर ना लिकड़न दूं। हाँ, चल बेटी, चल। स्याणी बेटी सै मेरी। मैं न्यू कहूं, मैं छक ली, मेरे पायां में भी दर्द हो लिया। ए बेटी, कोई बात कोनी, गोली दे दूंगी तन्नै, आराम कर लिए। अरे यो राजा मैं। अब डट जा धनुषधारी, डट जा। मार दूंगा। सेनापति, हमला! ये करा सै? तू घर नै मर ले, बढ़िया रहा, चाल है। किसी किस्मत फोड़ राखी सै मेरी। नाज जाइए मेरे माँ बापों का, जो इसा खसम मेरे पल्लै बांध दिया। देख क्यूकर नवा धोवा के भेजा था तड़के मन्नै, और इसकी हालत देख। ए। क्यूकर टाई बेल्ट लाई हांडै सै। ए बेटी, गली में रो ना, एक बाल्टी और पानी गेर दें इस पर। मेरे मारण की कती जरूरत नहीं सै, पहले मेरी छाती में तेरे घा कर राखे, ले, ले मार मेरे, मार। रुक जा। गिरा उड़ा आदमी तू। ना बेटा, मारया कोन करै, ले मन्नै दे दियो। कहीं नवाया था। चल भाई। काट के देगा। काट दे, काट दे। ए, डट जा। चाल घर नै मर ले, गेर रखी इसमें। बेटा, देख, पड़ जाएगा। पीछे से आकर। घर चलांगे आज। क्या क्या मैं क्या लगा? पीछे से। अरे इसी महाभारत बनवाओगा तू, चाल घर नै मर ले। चल, घर नै चल। चल तो। ऐसे बंदी नहीं बना सकते तुम। आ जा, यो बल में भी ना हो। और रुक जा। नू ने के सुसाव सै? ए भगवान। डट जा रे। आक्रमण कर दूंगा। अरे लाग जाएगी जमा। गेर दे। बेटा। मेरा खून उड़ा देना। अरे किसे? अरे, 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 अरे। ये ले पकड़। भीतर मर ले बेटा। जा। भीतर मर ले। ये तो बल में भी कोनी आता, पांच चार आदमी मुश्किल हो रही। खड़ी, खड़ी देख। ये भी निकल लगी, पहले बता दी सर। अरे मर ले। अरे। ये तेरा खसम कोनी हो। तू न्यू बता दे, इसा खसम होया करै के, पूरी जिंदगी लिकड़ जाएगी इसकी गेल्या। मैं न्यू कहूँ, इसका वे सुए ठकवा दो जो फेरा के टाइम पर ठकवाए थे। मरना कोन्या, मरना कोन्या, मरना कोन्या। हैं? भीतर मर ले, बढ़िया रहेगा, बाहर निकलना चाहिए। ये तो लिकड़ेगा बाबू, कितना ए जोर लगा ले, रोज की या ए कहानी होगी। हैं? तमने कती शर्म नहीं आई के मेरी किस्मत फोड़ दी होनी? तमने अपना बेटा तो ब्याह दिया, मैं भी तो किसे की बेटी हूँ, मेरे बारे में भी तो सोच लेते। हे बेटी, या रांड कोनी मानी, सब किमे करया धरया इस रांड का सै। बाबू, मन्ने कोनी बेरा किसकी गलती और किसकी कोनी, मन्ने तो बस इतना बेरा है अक मेरी जिंदगी खराब होगी। यो परना तो ठा ले जांदी। मैं तो नाट्या था ना, हैं? रहण दे ब्याह नै, रहण दे ब्याह नै। इब देख कितनी दुखी हो रही सै, बिरानी जाई दुखी कर दी तन्नै। मैं न्यू कहूँ माणस चुप हो जा, बीच में भांजी ना मारे। और मेरा छोरा का ढूंढ सुथरा बस रहा ना, तो बस लेण दे। और थोड़े दिन में बालक हो जाएगा, फिर कित जागी? रहना तो आड़े सै इसने, मारे जागी फिर टक्कर भीत्या में। ये टक्कर तो है ना, मेरी छाती में लागे है, जिब मैं बाहर लिकड़ू हूँ, किमे किमे लोग कह हैं, न्यू कह जिंदगी खराब कर दी है के। काल नै या बहू किसे गेली गलत होगी, कड़ै बड़ेगी न्यू बता दे मन्नै, बड़न नै जगह कोन्या, के लाला की बाट देखा सै, इस पै भूंड कोन जमै। किस तरह बोलण लाग रहा सै, जबान नै बंद रखा कर, ना बोलना आवा तो। भीतर मर ले तू भी, ना तेरा भी धोल लागेंगे। हाँ, मेरे धोल लागेंगे, बेकाम नै परना ठा ले। ठा ले, परना ठा ले। रांड नै बगन करवा दिया मेरी सासू की नै। न्यू कही थी, "रुमाल स्प्रे ले दे, आंधी चालै सै, ये पक जाएंगे सारे, पर ये सूखे होड़ी ना तोड़ेंगे ना, इतना आगे की चाल लगी है।" स्प्रे तो ले रखी है लोकेश ने। फिर पी ले, मेरे तै के बताओ सै। तो मन्ने ही पीनी है, तो फिर इस पे के छिड़कोगे? के बात न्यू चोरां की ढाल पां दाबती आई, बीमारी के हुआ बोले ना? मेरे तो बीमारी किमे कोनी। तो? मन्ने कुछ बात करनी थी थारे ते। हाँ, तो बक साइड देनी के है? बात तो या थी जी, मधु मन्ने मेरी कोख तै जाम राखी है, उसने भी दुखी ना देख सकती। थारी भी समझूं मैं, अब थारी जामी होड़ी कोनी, क्यों बिराण बालक ने पालोगे आप? आगी आज दिमाग में, जै या बात पहले सोच लिया तो क्यां नै आज दुखी होवे थी। होण दे, गेर आवां किते अनाथ आश्रम में, अर दूसरे खून ने कोई कोन्या पाले। यो तो मेरे बाप नै हाँ भर ली पंचायत में, नाटे भी बेचारा किस मुंह का धणी। तेरी ओटी थी, अक आ जिए, ये ठंड में दावत दहेज गैल आ रहा था मेरे। तो जिबे तो कहने लाग रही हूँ, मधु 18 साल की होगी, ब्याह दो इसने, या चली जागी अपने घर बार की। कित ब्याह दूंगा? तने बेरा है, ब्याह थोड़े समय हो जाए है, 15-20 लाख रुपये लागे सै। पेट कोन लाग रहा मेरा, झड़का दूंगा, फटकार दूंगा। तो थारी भी तो होंदी, थम भी तो ब्याह दे, कुछ ना घरां रखो है। चुप है, मेरी हो आ ने, वो मैं पाछे सोचूंगा के करना था, के ना मन्ने। अरे चाहे न्यू है, मेरा खसम तो खाए जा, अर या लेके ना आड़े तै टुर जा, अर तड़के ने अपने खसम ने लेके आड़े खड़ी हो जाएगी, अक मेरा हिस्सा दो। बाबू, मैं बताऊं हूँ तने, तन्ने कोन्या बेरा इनकी स्याणपत का, माँ बेटियां की अच्छी ढाला जानू हूँ, जुकर उड़े ते हिस्सा लेके आ रही है ना, आड़े भी न्यू हिस्सेदार बनाओगी अपनी बेटी ने। थम क्यों चिंता करो बेटा, थारा बाप बैठ्या है थारी सोचण खातर। नू इतना उलगा कालजा कोन्या नरसिंह का, अक न्यूए दे दूंगा सब किमे। तो छोरी का नाम जमीन है, बेच के नर लगा दो उसका। थम के मांगो उसका जमीन का? अच्छा, अरे जुबान भी काढण लाग रही सै। ओढ़ ल्याई थी ना चीकला सी, घूसळां म्ह तै भी ना लिकड़ी थी बड़ा सी। वो पाल पोस के बड़ी ना कर राखी, के कोन लागता? दोनों माँ बेटी थम गचड़ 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 खागी। अर इब नू कह सै कि इसका परथा कर दे। अपने हाथां पे सुण ले, उरे नै सुण। ब्याह दूंगा इसनै। ब्याह तै पहले सारे कागज मेरे नाम करवा दिए, चुपचाप। तो सही है तो कहण लाग रही हूँ, के झूठ बोलण लाग रही हूँ? मेरी बेटी की जमीन है और मेरी बेटी का। मेरी बेटी, हैं? मेरी बेटी। मर जाएगी खामखा नै। ये इसका तो मुंह आगे मोकलवा सा पड़ा है। मैं भी बात तन्नै कहण लाग रहा सूं ना, अच्छी तरह सोच लिए ना, तन्नै भी अर तेरी बेटी नै भी काट के किते गटर में बा दूंगा, नू भी ना बेरा पाटेगा, गई किते। सुण गी? जो करणा सै ना, वो मैं आप कर लूंगा। मन्नै सोचणा है, के करणा है, के नहीं। सुण गी? क्यों करया करे इसे पिटण के काम? तेरी भी जबान नचली ना रहंदी। मेरे बाबू घर में बड़्या नी, तन्नै किमे न किमे न्योला लिया नी। शर्म आणी चाहिए। जुण सी थाली में खावै, उसे में छेद करण की कोशिश करण लाग रही। तेरी बेटी छोटी सी पाली थी, तन्नै तो हंसी खुशी अपने बेटे का नाम करवा देना चाहिए सब किमे। बेटा का भरया कोनी है के? उसके बाप के हिस्से की लेके न, मेरी बेटी के हिस्से की लेके भर जाएगा उसका। उल्टी तो इतनी बोले है, तू भी मेरे बाबू का काबू में आवे। सीखण लग रहा था वो, नरी पिटण जोगी है तू। तोड़ के बैठा है। के बात हो रही है? क्यां ती बैठा है मेरे सराणे? मैं नू कहूं परे नै जाके पड़ जा, कवार मीच लेण दे आंख। क्यों खून खा रखा था ना मेरा? खड़ा की छेड़न लाग रहा सै? बेरा ना बुड्ढा बुड्ढी दोनों कड़ै चाल गए। एक टेम भी नहीं पड़न देता। मैंने सोची थी दिन में कवार आंख मीच लूंगी, पर फिर सिर पै आके बैठ गया। खड़ा हो ले अड़े तै। क्यां तै इन चीजां छेड़न लग रहा है? धर दे इन्हें, धर दे। खड़ा हो अड़े तै, चल उड़ै। भाभी, के बात होगी? मार देगा मन्नै वो, ये तो मार देगा। भाभी, उन्नै थोड़ा धमका दिया कर, धमका पाछे शांत हो जाए वो। अब नू डर के ना भाजेगी तो कै दिन पैंडा छूटेगा? ना, मैं ना जाऊं भीतर, मन्नै तो जान तै मार देगा। कित्ते कोनी मारे जान तै। अर नू गाल में देख, खामखा तमाशा देखेंगे लोग, बदनामी तो अपनी ही है, हैं? अर तू चल, मैं तो भड़का दूंगा, आजा। ना, मैं ना जाऊं। मैं कहने लग रहा ना, चल, आजा, आजा। अरे, क्यों रहा है? हैं? आराम तै कोनी बैठा जांदा? बोलदा नहीं बे। चलो भीतर नै। जा, किमे कोनी कहो। ओले। के हो गया रे? और तू अड़े के करे है? के करूं हूँ? भाभी को मारण लाग रहा था। इतने ना गोली मारे इसका, हाँ? मर गई तू। कसर भी ना रह रही थी, जब मैं भाज के नहीं लिकड़ती ना, तो आज तो मरे गई थी। अच्छा। इस तै के कहे चाची, तन्नै नू बेरा है ना, अक यो किसा है, फिर घर नै छोड़ के जानी एकली जरूरी भाभी? अच्छा, थारे घरां छोड़ जाऊं? मन्नै इब बेरा पाट्या, अक मेरा छोरा इसनै पसंद क्यों कोन्या? यो रंड मलंग जो दिखण लाग रहा है। के बोला है? तेरे मुंह पर धोल मारूंगा, छोरे पै इल्जाम लगाण नै री। हकीकत है वा ए कहण लाग रही हूँ, तेल पर के छिट्टे क्यों लागे तेरे? क्या हकीकत है चाची? मन्नै तो भाभी की आवाज सुन गई, ज्यां तै घर नै आ गया, और आगे तै आण की टाल कर दूंगा। हाँ, तो मत आया कर ना, अपने घर रहा करे। मैं तो इसने भी अपना ही घर मान रहा था, ठीक है? किसा का अपना मान रहा, वो तो मन्ने बेरा सै, क्यों आवे सै। तो नू ना बोल्या कर, भाई का छोरा सै यो, ठीक सै? इसका के घर कोन्या के? अरे इसके माँ बाप भी मरे हैं, आपां भी माँ बाप सां, इसी बात ना करया कर। म्हारा कोई रिश्ता कोनी इसके गेल, आगा आग ना पाछा पूला इसके। माँ, तन्ने शर्म आणी चाहिए, तू के कहण लाग रही है? तन्ने अपने बेटे की करतूत कोनी देखती? वो पागल है और उसके गेल्या तन्ने मेरा ब्याह करवा दिया और मैं घर बसाण की कोशिश करण लाग रही हूँ, फिर भी तन्ने मेरे ऊपर आलम लगा दिए। कोई बात कोनी माँ, भतेरी बर्दाश्त कर ली, इब और कोनी होवे। मैं यो घर छोड़ के जाऊँ हूँ, माफ कर दे बाबू मन्ने। देख के ड्रामे रच रही सै। अरे रुक जा ना, ड्रामे रच ना रच रही सै। इस तै पूछ के देख के जी ने बिच रही सै, हैं? फांसी तोड़ राखी सै जी ने बिचण ने। तो इस तै भी आराम तै बात कर सके सै, बेटी कह सके सै, छाती के लगा सके सै। हाँ? हाँ। तेरे लिए जाम तन्ने बेरा ना किसा सै। हाँ? मैं तेरे तै नू कहूँ सूं, देखे, या बहू जो ठा के जागी, पूरा गाम में अपनी बेइज्जती होगी। और यो सोनू छोरा है ना, भाई का सै, घर की घर में इज्जत रह जाएगी। इस बहू ने ना इसका पल्ला लगा दिया, गुजारा हो जाएगा उसका भी। बापू। तू बाप सै, दुश्मन सै, न्यू बता दे, हैं? कोई तो न्यू सोचा करे मेरे छोरे का घर बसा बसा रह जा, तू इसका उजाड़ के ना उसका बसाण लाग रहा है। अरे ठणोई बसाओ तो कोनी, तीसरे दिन रूंगटे पाड़े ना है, कितने टोह के ल्यावां सां, इसकी क्यों दुर्दशा करे सै? क्यों ये, के बिगड़ रहा है इस बेचारी का इसका? मैं गुड्डा गुड़िया का खेल कोन्या, खिलौना कोनी दुकान पर धरया, आड़े तै ठा कर उड़े बिठा दी। मैं ना जाती किसे के, मैं जाऊँ अपने घरां और मन्ने रोकण की कोशिश मत ना करियो। घरां के ल्याओगी न्यारा ए? आड़े आड़े ऐसा धक्के खा के फिर भी सुन ली। तू सुन ले, मैंने के सुन ली, मैं तो बतेरी सुन ली। तेरी बात सुन सुन के ऐसी बात करके गई है ना, इसकी इतनी हिम्मत कोन्या, ऐसे भी बोल जा। तो तेरी वजह तै बोल रहा सै, आराम तै बात करया कर आदमी का। पाड़न बाजी जा 24 घंटे। बिना क्या अंगार खास है। आराम तै बात करया कर, ठीक है? गोली मारूं मैं तो। ठीक है, जाऊं हूँ मैं। की चाली, ठा के टिकने? चाहे कित्ते जाऊं, मेरा पीछा करण की कोशिश मत ना करियो। आड़े तो रहूं कोन्या, चाहे मन्ने किते रेल नीचे कट के मरना पड़ो। जा सै ने, तो मेरी बात भी सुन ले। जै इस घर तै चली गई ना, तो दोबारा इस घर में नहीं बड़न दूंगी। सोच लिए इब। सोचण ने मेरे धोरे है भी के, आड़े रहूं भी तो किसके दम पे? जिसकी गेल्या फेरे लेके आई थी, वो ही मन्ने मारण पर तुल रहा है। इससे बढ़िया है घुट घुट के आड़े जीऊं, एकदम अपनी जान दे दूं। चिंता ना करियो, कोनी आऊं आड़े बोड़ के। देख लिया? मैं कह दे, तू देख ले, तेरी याद है उसे सारी या। मानू को फालतू नहीं बोलेगा माण से। इतनी भी मन्ने आंगली दिखाओ सै। और किसने दिखाऊं? तन्ने घणी सैर दे रखी थी इस ताई। मैं नाट्या था ना, यो छोरा ब्याह का काबिल कोन्या। ना मेरे छोरे को बन्नो ल्या दे, बन्नो ल्या दे, डाट ली बन्नो, करवा दी बेइज्जती। इसने रहना है ना था, मन्ने क्यों बेइज्जती करवा दी? सै या भाजण जोगी। तेरी वजह तै झूठ बोल के रिश्ता करवाया था ना, खिन्नू पगड़ी बांध्या करदा, उसे दिन पगड़ी तार दी थी जिस दिन छोरा ब्याह होया था। फिर पगड़ी हमने तार दी? क्यों माँ बेटा पे इल्जाम लगाण लाग रहा सै? शर्म तो कोनी आंदी हो कितने? मेरी तो आत्मा में जमा सीळक होगी, या बहू घर तै चली गई, ना तो घूट घूट के मरे या बेचारी, मेरे पे कोन देख्या जा रोज की रोज नू। मारे दे दे माँ बेटा का घेटी में गूठा, जब भी शांति मिल जाएगी तन्ने। एकला रहिए फिर आड़े चौड़ा के ढूंढ में। शांति तो तन्ने पड़ेगी ना, या कोर्ट में भी जागी, किमे सब किमे देणा पड़ेगा, राजी सलाह तो दे दे तो ठीक सै। हाँ, नू पना ना छूटे। तू फोन कर दिए, फिर मांग लेगी सब किमे, नाम करवा दिए। नाम करवा दी, ना करवा दिए। मेरा पट्टा था ना। पाट जाएगा जा। हाँ, फिर बोलिए। बढ़ते ही नाट गए। मैं जब न्यू कहण लाग रही, मेरी बेटी ने देखो एक बार, ब्याह करो, सब कुछ ठीक हो जाएगा। बाप के बिना कुछ नहीं बेटी का, संसार ही सुन्ना। इतनी समझाए, मेरी बेटी पढ़ा रखी, लिखा रखी, फिर भी कोनी मानी। पांच चार दिन इकट्ठे होके जाणा पड़ेगा, उस बहू ने तलाक ले लिया। फिर ताता तलाक ले लिया, तो उड़े जाके के धुकेगा? कोई कोन सुणे अपनी, जूत और मारेंगे खामखा। ठीक है, कल आली कोन ढकी गई है। अरे, कौन सा भैया? भाई। हाँ भाई, उठिए। ताई। ठा बेटा, ठा, पसीना आ रहा है इसका तो, ठाइए। खड़ी हो ताई। कौन है बाबू? ए, उठो जी, उठो। खड़े हो तुम, खड़े हो, लो। लो, आड़े बिठा दे। छां म लिया इन्हें। इसकी तो बड़ी दिक्कत है। ताई, के बात होगी? हैं? चक्कर चुक्कर आ गए? एक तो घाम घणा पड़ा है ना, पानी पुनी कोनी पिया होगा। ले ताई, इसके साथ खड़ी हो। हाँ, एक बार छाया में। बड़ा आराम तै। के बात होगी जी? सब ठीक ठाक सै ना? कोई परेशानी हो ना, बताओ आप। घबराओ ना जी, जिसी मदद होगी ना, हम करांगे आपकी। ठीक है जी, किमे बात है ना तो बता दो, घबराण की कोई जरूरत कोनी। छोरी के रिश्ते खातर हांडूं जी, अर किते भी बात ना बणती। पूरा परिवार सै, बस सिर्फ नाम नाम लेण का, एक साथ देण का माँ माँ सै। कोई बात कोनी जी, भगवान जो करे सै ना, वो ठीक करे सै। आपने चक्कर नहीं आवैं ना, तो हम कित तै मिलां रे? छोरा आपके स्यामी खड़्या ए सै, छोरा के माँ बाप तो देख सैं कोन्या, फेर छोरी ने कोई दुख कोन्या होण दे। आप सै ना, अपणा घर का एड्रेस बता दो, मैं आप देख आऊंगा छोरी ने। जी, बूंद में आके ना नरसिंह का घर पूछ लियो, आपे बता देंगे। चाहे किसे ने भी पूछ लियो, चाहे छोटे बालक ने पूछ लियो, वो भी घरां छोड़ आवेंगे जी। ठीक सै तो जी, आ जावांगे हम। ठीक है जी। पानी पुनी लाऊं जी? ना, ना जी, पानी पुनी की कोई जरूरत कोनी। ठीक है, राम राम जी। राम राम जी, राम राम जी। चाचा, के हाँ भर दी तन्ने? हैं? बेटा, मन्ने के गलत हाँ भर दी, हैं? तन्ने भी घर में एक बहू की जरूरत सै भाई, देख माँ बाप सैं कोन्या, हैं? रोटी पोण नै आ जाएगी, घर खुला हो जाएगा। तेरी बात सारी मान ली, अगले की बात भी सुणी होगी फिर। भाई, राह चालते का हाल सै ना, सब पूछ लिया करें, मुसीबत में कोई साथ ना दिया करे बेटा। और इस तै बढ़िया तेरा रिश्ता नहीं आओगा, आगली उम्र भर स्यान कोनी भूलेगी तेरा बेटा। पानी पूनी तो मेरा ठीक रखा ना। के बनाऊं फिर आज खाने में? मैं बना ले, मैं तो रोज कुछ तो बनाया करती। तो फिर इतने दिन में आया है, आज तो तेरी मनपसंद का खाना बना दूं। मेरी पसंद ने तो रहने दे, नू बता माँ कित जा रही है? मन्ने बता के जा है तेरी माँ, मन्ने के बेरा कड़े चाल के जा रही है, 70 ठिकाने हो रही हैं। सुर सिर बोल ले। बोल रखा है, मैं तेरी माँ का पल्ला का ना बंध रही, और ना मन्ने इतना काम। ले, वा आगी देवी, मार ले दो। उरे ना, कित कू खाण जा रही थी, हैं? तन्ने नू बेरा अंतरा कै दिन में छोरा घर ना आया है, इस चीज ने तो भूल गई, इस तक मैं खुआ बना दूं, ल्या दूं, इस खातर इसकी तैयारी कर दूं कि मैं ना डग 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 करती हांडे जा गाल में। मैं बेकाम थोड़ी गई थी स्याणा, मन्ने मधु खातर रिश्ता देख्या है, और उन्हें किमे ना चाहिए, बस खाली छोरी छोरी चाहिए है। और रिश्ता देख के आई है। कोई बात ना बाबू। किमे बात कोनी, हम मरे समझ लिए इसने, फिर तो साए कोनी हम, गाम राम के कहेगा, इब लुगाई म्हारे घर की लुगाई सै, वो छोरे देख के आऊंगी जाके। तो की बात होगी बाबू, इब देख आऊंगे पा जाके। देख आऊंगे। भी कोन लागण दी इसने, छोरा देखण डट जाएगी तू। ठीक है, गलत के कहे यार? तो मन्ने आगे बताई है ना। तन्ने बताई कोनी या, मेरे मुंह पे तमाचा मारया है। क्यों हमने के छोरे देखने आओ सै? जैसा देखण वाला होता ना, तो कदे का ही देख ले रे। अरे, जबान, जबान, डट जाओ ना बाबू। भीतर में। जबान भी लड़ाण लाग रही सै। ना। तू क्या सोचा है? अक मैं नहीं चाहूंगा, तो इसने इस चौखट पे कोई सेहरा बांध के आ जाएगा? हैं? तेरे से कई बार कह ली है, फिर भी अपनी हरकत तै बाज नहीं आंदी। बाबू, तू चिंता ना करे, तेरी मर्जी के खिलाफ ब्याह ना करूं मैं, जित तू कहेगा मैं उड़े कराऊंगी। तन्ने तो खप्पर भर रखे है सारा। फिर ये चली क्यों गई? बाबू, इसकी ओर तो मैं माफी मांगू, मारे ना मेरी माँ के। मारे ना, इसका जी तो ले जा भी, तन्ने ना काट दूंगा, तो खबरदार साथ के पाछे चौखट तै बाहर चली गई तो। लंगड़ा हो, लूला हो, चाहे किसा भी हो, मैं देखूंगा छोरा। सही कहो बाबू, ब्याह दे। अरे छोरा का इसा का ब्याह है जो अपना हाथ तले का हो। इब नू बता, इन किल्ला का तो मैं ब्याही गई थी, जब म्हारे घर क्यां ने बेरा पट गया ना, तो मन्ने तो आड़े तै ले जाएंगे, मेरा और घर उजड़ जाएगा खामखा ने। इनका किमे नहीं जाणा माँ बेटियां का। नू कुकर ले जाएंगे, इब मैं जीऊँ हूँ, मरया थोड़ा ए सूं, इतना भी खुल ना जाण दूँ। हूँ पाल रहा हूँ के इन्ने? मेरा जी जाणै है जी डाली ने मेरी छाती भर राखी सै। और तू के सोचे है, मेरे में किमे खोट था के? अक मन्ने कोई कुंवारी छोरी तै ब्याह कोनी करया? मन्नै दूजी बर तो नुए करया था, मन्नै भी तो नु दिखै थी ना वा प्रॉपर्टी पड़ी सै, वा तड़कै मेरे काम आवैगी। अर यो ए खेल ना खेल्या गया, तो फिर मन्नै इसा ए ब्याह करया अर इसा ए ना करया। बेरा ना बाबू, मेरा तो इब जमा कालजा काम्बण लाग गया, या लिकड़न लागी है घर तै बाहर। इब आज तो बिना पूछे छोरा देखण गई है, तड़कै नै ब्याह भी देगी न्यूए। अच्छा, नुए ब्याह देगी? काट के दाब दूंगा इन दोनों माँ बेटियां नै। ब्याह देंगी, क्या करेगी? माँ, तन्नै के जरूरत है मेरे बाबू के खिलाफ जाण की? तन्नै बेरा है ना जिसा है यो, कदे मैं कच्चो मत ना मार और देगा चीते, फिर मैं क्यां कै लागूंगी? कोई भी कोनी मेरा तो फिर। न्यू ना बोलो लाडो, आग तो इसी उठै कदे कदे, तन्नै लेके नर खूह में पड़ जाऊं मैं, कोन्या पड़या जांदा। मेरी बेटी खातर सब कुछ सहन करना पड़ा मन्नै। मन्नै कौन सा गलत काम करया था बेटी? मेरी बेटी खातर तो रिश्ता ढूंढ्या था मन्नै। माँ, तू मेरी किस्मत नै बदलण की कोशिश ना कर। मेरी किस्मत में जो लिख राख्या है, वो ही होगा मेरी गैल। बेटी, मैं जिंदा जी तेरी खातर के भी कर जाऊंगी, तो मेरे मरे पीछे मेरी आत्मा नै शांति मिल जाएगी। अर जे नहीं करे ना, तो क्यूकर शांति मिलेगी? मैं भटकदी हांडूंगी मैं मेरी लाडो खातर। ना माँ, तन्नै मेरे खातर बहुत कुछ करया है, पाल पोस के और बड़ी कर दी। तू ए तो मेरे जीण का सहारा है, ना तो इस घर में मेरी किसे नै जरूरत कोनी। अर जे तेरे किमे हो गया, तो मैं भी ना जी पाऊंगी, मर जाऊंगी माँ। ना बेटा, न्यू मर जाएगी। ना बेटा, न्यू मरण दे मेरे लाडो नै। देखो जी, पहले ही बताऊं, झूठ कोन्या बोलूं, मेरा छोरा थोड़ा भोला, दवाई चाले है, ठीक हो जाएगा। जब थमनै पाछै बेरा पाट्या तो न्यू कहो झूठ बोल के रिश्ता कराया। ना, कोई बात कोनी, वा तो कर देंगे रिश्ता। फिर मेरी भी एक शर्त है। अर एक बात और सै जी, छोरा ब्याह था, बहू जा री है, तलाक लेगी। मैं सारी समझ गया जी। थम उस छोरे का ब्याह करो खाली अपनी नामना चलाण खातर, अर मेरे उस बात की भी कोई इतराज कोन्या। अर एक बात और, जिस ढाल थम कहो सो ना, अक देखियो कदे तड़के थारी भाज जाए, इस बात की गारंटी सै। असल में तो भाजै ए कोन्या, अर भाजै भी गी तो मेरे घर नै नहीं आवैगी। अर थम सारा ही झंझट छोड़ो ना, थम छोरे नै मेरे घर नै घर जमाई छोड़ दो। थारी नामना खातर जिस दिन बालक हो जाएगा, उस दिन ले जियो। ठीक सै जी, या ही बात सै तो राजी सूं मैं तो। और थारे खातर तो घणा बढ़िया करण लाग रह्या सूं, थारा भी झंझट मिट जाएगा, रोज टोंदे हांडते होगे, घर जमाई छोड़ दियो मेरे, थारी भी टेंशन खत्म। मैं अपनी आप सुलटूंगा के करणा है। ठीक सै। ठीक सै, अच्छा जी, राम राम, चालूं, अपणा ब्याह की तैयारी करो बस। चलो ठीक सै जी। ठीक सै जी, राम राम। चलो, यो काम तो अच्छा होग्या, वो माणस घर नै कोनी, ना तो काम बणने कोनी दे रे, बीच में ही बांजी मारै। देखो जी, मन्नै कोई ब्याह भी ना करणा। मानूं मेरी माँ पै गलती हुई है, उसनै मेरे रिश्ते की बात आप तै कर ली, पर फिलहाल आप आड़ै तै चले जाओ, मन्नै तो दिक्कत होवेगी, गैल थमनै भी हो जाएगी। ऐसी कोई बात ना है जी, आपकी माँ नै सारी बात बता राखी मेरे को। अर मन्नै बेरा है आप किस दर्द तै गुजरण लाग रहे हो अर किस डर में जीण लाग रहे हो। अर रही बात सारी जी, जब कोई माँ किमे ठाण लिया करै ना अपणी औलाद खातर, तो वा चीज पूरी होकै रह्या करै। अर जब आपकी माँ इतनी हिम्मत दिखाण लाग रही है, तो आपनै तो पीछे नहीं हटना चाहिए। जी, मेरी माँ नै इस बात का ना बेरा, यो कदम ठाए पीछे उसकी क्या हालत होगी। मैं हाथ जोड़ूं थारे आगै, चले जाओ थम आड़ै तै। नरसिंह। अरे आजा, कौण सा, गेट खुला सै। राम राम भाई। राम राम भाई, आजा बैठ। ए बेटा मंजू, पाणी ले एक गिलास है। और कौण से गाम तै सै भाई? पिछाण्या कोनी मैं। एक डाणा गाम सै जी। तिगड़ाणा ते सो, की डालाणा आया, काम था किमे? आपकी छोरी है जी, उसका रिश्ता खातर आया सूं। छोड़ गिलास नै। किस तै पूछ के आया सै? अर तेरे तै बताई किसनै है इस घर में छोरी सै? गेट खुला दिखे, उससे बड़ जाओ के? खड़े हो। तो मेरी बात तो सुन लो एक बार। क्या की बात सुन दूं रे? छोरी है कोई ना कोई, रिश्ता किसका करूं? तो छोरी है जिबे तो आया सूं, फिर लाल पीले ना हो, के बात हो रहा हूँ लाल पीला? तू खड़ा हो ले ना, यो पाणी का गिलास नू का नू आवैगा मुंह पे। किसे आदमी स्वभाव है? फिर बता किसने दी आप तै, जब हम रिश्ता करना ही नहीं चाहते? हाँ, तो मेरे आगे बताई सै किसे ने? शर्म कोनी आंती? खड़े हो ते। तो बात के, तो बात तो कर ले। ए, के बात कर लिया आखिर मेरी? ए भगवान, निरे धक्के खाण का सै यो माणस, अरे के करण आया था, नू बता। मैं तो मेरा माथा लाल करवाण खातर आया था, तू बता दे के करण खातर आई सै? मैं तन्नै न्यू ए ना बताऊं थी, अक कड़े रिश्ता करूं, पर सत्यानाशी का पेड़ आगे बैठा पाया सै। राजी हो गया गुट्ठा सा, इब तो खुश है, तुड़वा दिया होगा रिश्ता। अरे बाणोड़, मैं भी रिश्ते खातर आया सूं, और की जनेऊ बांधूंगा? मन्नै पहले बताया जो अक थारा ए छोरा सै, मैं क्या खातर इसका धक्के मारूं था, बेचारा लागी तो नहीं रिश्तेदार किते। कोई बात कोनी चौधरी साहब, बेरा कोनी था, भोळा में गलती होगी, माफी मांगू उस खातर। आ जाओ, बैठ के बात करांगे। आ जाओ, आ जाओ। दब जा, साइड, चा पाणी बणा। आ जाओ जी, बैठो। आज तो मैं जमा गंगा नहाई होगी, बहुत खुश हूँ। बस छोरा आली चिंता थी, या भी दूर होगी। आज रिश्ता पक्का हो गया ना, बस आज थम न्यू कहोगे ना, अक मेरे खातर या चीज बना दे, वाई बना के खुआऊंगी थमने। ये तो मुंह ना सुथरा कर ल्यो, खुशी की बात है, देखियो क्यूकर मुंह बना रहा सै। क्या ही खुशी की बात है? तो रिश्ता पक्का होया है छोरे का, बता। तू कितनी जिंदगी खराब करी, नू बता दे मन्नै। मन्नै किसकी जिंदगी खराब कर दी? एक तो जो उठा के गई सै, तन्नै बेरा है ना, हैं? वा सुख पाई सै वा, वा नरक बन रहा था उसका। किसका कारण? तेरे बेटा का कारण है। और सबतै बड़ी बीमारी तू सै घर में। तू के चाहोगी? मैं तो न्यू चाहूँ छोरा का घर बस जा, अपनी वंश बेल चाल जा, और एक माँ बाप के चाहा करे। अरे तम तेरी तेरी पड़ी है, और किसी जिंदगी कोनी के? ये तू जड़ रिश्ता करेगी, वो छोरी के बीतेगी, नू बता दे। हाँ? अरे वा पहली दुखिया सै, उसका जी कोनी के? तेरा बेटा तन्नै बेरा पागल सै, और फिर भी रिश्ता करेगी। के चाहो तू? अरे के चाहो सै तू? तो मन्नै के कर दिया उसका बाप ने? के चाहो सै तू? गई थी मैं। अगन मन काट के डाल दूंगा। अच्छा? हाँ? ये बिठोरे करा सै? के पाप कर दिया, नू तो बता दे। अरे इससे बड़ा पाप के करा, नू बता दे। पाप तो मन्नै कर दिया तेरे के लिए प्रथा ला करके ना, और एक तो निशा टिंगर जाम दिया, सबसे बड़ा पाप यो रहा। जिस दिन छोरा होया था ना, ये टीम उठा दे दी ना, ठीक काम हो जाए। तेरे बरगी, तेरे बरगी ने तो, हाँ? तेरे सब हाथे पाड़ूंगा तेरे, हाथे पाड़ूंगा तेरे। हाँ, कित जाएगी? ये सब कित जाएगी? हाँ? डर जा, डर जा, डर जा। तेरा तो प्राणा का है, कि नू कोना चाहिए। हाँ, तो बोले कि बाज कड़े बाजेगी। ना जाना। हैं? मैं कि मैं कौन को? मैं तो सोचा, जान दे, जान दे कि मैं बात कोनी है। हाँ? जमा नहीं समझा करती मन्नै। 1% तो इज्जत करी तो बता, क्या तो कोनी करी? तेरा खसम छुआ, तम तेरी चलाई ना, ये चला के दिखा मन्नै। ना, इब कोना चलाऊं। तुम जो फैसला ले, चलो। ओए, मंजूर है मन्नै। ना, ये क्या चला जोड़े से? मैं रिश्ता की हम कोना कर ना भर लिए। हैं? ये मैं चाहूंगा ना, नू देख ले, मेरे कान देख ले, मैं चाहूंगा नू वो होगा। सपने लेने छोड़ दे, घणी बढ़िया रहेगी। अरे सोनू भी मेरा बेटा सै, उसका बाप ना के होया, उसका नाम का बाप मैं सूं इब, मेरा भाई सरोगम में सै। सोनू खातर करूंगा ना, अच्छा करूंगा, तेरी चाल कोन चालण दूं। ये खड़ी हो ले, बढ़िया रहेगी। गेल गेल चाला सस्ता है। जिस तरह सात फेरे लिए थे ना, भूल गए के उननै? मैं कोनी भूलिया सूं, डाकण के लिए फेरे लिए थे। आज गेल गेल बढ़िया रहेगी। हाँ, आड़न हो ले, जाने समर फेज हम तारी परमाऊं। ठीक काम हो गया, कटेगा कलेश से, कोड ना होगा। बाबू। हाँ बेटा। कती आंख मिच गई तेरी तै, के करे आयो? रिश्ता ही पक्का कर दिया। हाँ, तो ये तो करना है था, के बात होगी? ठीक सै बाबू, ईब ना दिखदा तन्नै, पाछे दिखेगा जब जमा रोड पा लेंगे मामे। थारा भी थोड़ी बात होण दे ना, दिमाग चल जा है, मन्नै पागल ला रहे हो के? सारी जात पिछाड़ कर जिद करके आया हूँ, रिश्ता वो ना करया मन्नै हो। के मतलब बाबू? बावली ये रहेगी जमाए, मन्नै पागल ला रहे हो के? थमनै करोड़पति करके जाऊंगा, छोरा जमाए बावला सै। बूढ़ा बूढ़ी कै दिन के सै, साल में 2 साल में मर जाए, पाछे मारूंगा इसका पाछे पला चल चल। या जमीन भी अपनी है और मधु आली भी अपनी। थारी तो नू सोच लो किस्मत जागी, लॉटरी लागी, छोरे धोरै फोन कर दे, अक छोड़्या नौकरी, इब किमे जरूरत ना, अपने बढ़िया खाओ, बढ़िया पहरो, अर जी सा ल्यो जिंदगी का, सुथरी ढाळ जियो। सुनो बेटा, कित जा है? कित ना जा, आड़े था, बताओ। भाई, उड़ै मैं जा आया, छोरी देख आया। फिर वो तो भाई असली धाक के निकम्मे आदमी है। जिसी उसकी माँ बतावै थी ना, उस तै किमे किमे दो चंदे फालतू सै वो तो। मन्नै तो बेरा है चाचा, छोरी तै तो मैं पहले मिल रह्या हूँ। बेटा, मैं कहूँ ना, नू चाल, मन्नै तो पहले है ना, एक भला काम कर लेण दे। मेरे जितने पाप करे हैं ना, वो धुल जाएंगे, तन्नै पुण्य मिल जाएगा। ठीक सै चाचा, चाहूँ तो मैं भी नुए हूँ। जिनका माँ बाप सै, वे नू दुखी हैं, अर मेरे माँ बाप कोन्या, मैं नू दुखी हूँ। तन्नै जो अच्छा लाग्गै ना, वो कर लिए। राम राम जी। राम राम जी, राम राम। आ जाओ, बैठो। बस जी, कड़ै बैठणा, कड़ै टाइम सै। और जी, मधु नै लेण आए हैं, वो लत्ते लाते ल्याणे थे, तो ले जाओ हमारे साथ, अपनी पसंद के ले आओ। आपके मनपसंद का लहंगा चुन्नी ले आओगी। हाँ, ठीक बात है। अर फिर मैं दिवा ल्याऊँ बाजार में तै इसी के। जी, म्हारा भी तो फर्ज है, हम भी म्हारे फर्ज निभा लेण द्यो। अर इनका कहणा यो है जी, अक हमनै छोरी आळ्यां का नहीं चाहिए कुछ भी, भगवान का दिया सब किमे है म्हारै। ठीक है, मैं बात मानूँ जी, हाँ, बढ़िया ब्याह करूँगा, थम देखियो नू कहोगे, हाँ भाई, चौधरी नै ब्याह करया सै। सारी चीज देख रखी है, जो करूँगा ना, मैं करूँगा जी, छोरी नै घाल द्यो। ये बात तो मन्नै चौधरी तै सारी बात कर रखी, आप टेंशन मतना ल्यो किसे भी ढाळ की। ये बुलाई छोरी थारी बहू सै, तड़कै जाणी साँझ ले जाओ चाहे, आराम तै लिए खूब बाजार में घुमा के। मधु, कित सै? सुणै के? ले लिए मधु नै। राम राम जी, राम राम जी। जब बाजार में घुमा के ल्याऊँ तन्नै, अपणा जो ब्याह के लहंगा चुन्नी वगैरह लत्ते, ये अपनी पसंद के। हाँ बेटी, मनपसंद का लत्ता लिया होगी, जा। जा बेटा जा, शर्मा मतना। ठीक है जी, राम राम। राम राम जी। अच्छी दाऊँ, जो किमे दिवाणा हो ना, बस दिवा लियो। हाँ, ठीक है जी, आ जाइए। ठीक। जा इबे, मेरे सिर पे खड़ी रहेगी। एक घूंट चा की बणा लिए। किमे ना, बाजार में अच्छा अपणा पैंडा छूट गया, आप ल्यावेंगे दिवा के लहंगा चुन्नी, वो एंड बैंड दिवा के ल्यावां। एंड बैंड ल्यावां फिर बाबू, फ्री में थोड़ी ना, रुपये लागे होंगे उस खातर भी। वो नू बोले, हमनै थारे रुपया की जरूरत कोनी, हम आप ल्या जांगे। आपके दिवाण गए सैं, जाण दे नै, कटण दे बीमारी। आप दिवा जाओगे अपणा, ठीक सै, अठन्नी ना लागेगी। म्हारै धोरै नहीं एक रुपया भी, खोल कर दिया, अगले। ना, कह दी मन्नै, आप दिवा ल्यावेंगे वह। उन्हें की बहू सै, मेरी ओड़ तो बेशक पां ठा दियो ही वे। सोनू, सारी बात हो ली ना? हाँ सर। बेटी, बैठ ले सट देणी गाड़ी में। बेटी, कोई भी गलत काम कोनी हो, तेरी माँ के लिए धोखा कोनी करां, चिंता ना करै। सही कह है ये, सारी बात हो रही है। अर वे भी तेरी माँ के गेल्या कुछ गलत नहीं कर पावेंगे, जो मेरा वादा है। बेटी, सट देणी बैठ ले, और बाकी बात सै ना, कोर्ट में होंगी, कानून सै ना, इन लोगां खातर बण्या सै। इब तू क्यां की चिंता ना करै, पहले एकली थी बेटी, इब तेरे साथ सारा परिवार है, सट देणी बैठ ले, चलो। माँ, देख, साची साची बता दे, तन्नै करया के है? मन्नै के बेरा बेटी, तू मन्नै क्यों पूछण लाग रही है? 3-4 दिन हो गए मधु नै जाई नै, कित जा रही है वा? हाँ, तो मन्नै भी तो यही सोचा ना, मेरी बेटी किस हाल में है, क्यूकर सै? मन्नै तो डर तो यो भी चढ़ रहा है, ऊपर तो तेरे सुसरे नै बेरा पाट गया तो मेरी खाल तार लेगा। माँ, मन्नै किते न किते रोळ लाग्गै है। आज तेरा बोलण का अंदाज बदल रहा है, ये आंसू है ना, ये नकली लाग्गै हैं। साची बता दे माँ, के कार्रवाई कर रखी है? मन्नै कोनी बेरा बेटी, अर मन्नै जीण द्यो तामी। मैं कित बड़ूं, मन्नै किते जगह कोनी बड़न। तू रहण दे बस, मैं मार तो हम दिए जीते जी, मैं तो लुट गई कती, किते जोगी ना छोड़ी। तो मन्ने क्यों कहण लाग रही बेटी? और किसने कहूँ मैं? ये तो कालजा तो मेरा भी लिकड़या जाण लाग रहा, बेटी तो मेरी भी थी वा। तेरा कालजा तो ना लिकड़या, जो तेरा कालजा लिकड़ जा नी, तन्ने बेरा पट जा। हम तो रोड पे ल्या दिए कती। जमा मेरे तो समझ में नहीं आ रही, मैं के करूँ? तू रोण लाग रही है, मेरा पहले माथा खराब हो रहा है, सारा दिन हो गया छोरे ने टोंदे, किते बेरा कोन लाग्या? माथा खराब होया कोनी बाबू, माथा तो खराब होवेगा इब। होवेगा के मतलब है? नास हो लिया। नास किमे होया भी होगा, बेरा हो तो मन्ने बता दो। ये देख, ये पुलिस के सम्मन आ रहे हैं, आप आ गए रोड पे। सम्मन आ रहे हैं? सब किमे, सारी धरती पुलिस ने साफ साफ लिख रखा है, कोर्ट के थ्रू ये कागज सै कि उसका कब्जा छोड़ना पड़ेगा आपने। और यो घर है ना, यो भी उसकी जमीन में बन रहा है। इस घर में भी कोना रहां आपां, बाहर लिकड़ जाएंगे। यो घर भी? हाँ बाबू, अर जे ना लिकड़े ना तो जेल हो जाएगी आपने। जड़ै सै ना, ओड़े रुक जाइए। इब तो छोरी खातर डरया करती, अर मेरी छोरी अच्छे घर में चली गई। इब ना तेरे तै डरदी अर ना तेरी धमकियां तै डरदी। रही मेरी, बेशक मार दे, मैं भी न्यू ए चाहूँ हूँ अक तू मन्नै मारै अर तेरा जेल में जाण का राह होवै। ना सारी बाबू। जिंदगी ओड़े सिड़ै तै। ना बाबू, इसी गलती मत करिए, हाथ मत ठा दिए भी इस पे। अर ना तेरा घर, अर ना तेरी जमीन, किमे ना मिलै तन्नै। अर मैं तो न्यू ए बोलूंगी। माँ, पर मैं तो तेरी बहू हूँ, मन्ने के खोट करया है? मेरी ना तो बहू, अर ना मेरा बेटा, अर ना मेरा खसम। मेरी एक बेटी थी, वा गई सुखी घर में। तेरा बेटा तेरे पेट ते जाम रख्या तन्ने, अपने बेटे के दगा हाँ, वो ही बेटा जो मन्ने मेरे पेट ते जाम रख्या, वो तन्ने तेरे बळ कर लिया, अर मेरे खसम ने कर लिया अपने बळ। मेरा ना बच रहा इस घर में कोई भी। अच्छा। हाँ। तो जबान काटण लगी तू। खूब है, मैं ना डरती मरण तै। माँ, किसी बात कर, मधु, मधु, बेबे, सुन, मेरी गलती होगी ना। ठीक है ना तू? हाँ, ठीक हूँ बेटा मैं। जम्मा, तै ठीक सै? इन कागजां तै डर रहे थे के बाबू? कुछ ना चाहिए मन्नै, सब किमे आड़े छोड़ के जाऊंगी। पर हाँ, अगर तू मन्नै अपनी बेटी बना के राखै, तो थोड़ा बहुत तन्नै देणा पड़ जा। पर उस तै तू भी खुश रहवै अर मैं भी खुश रहूं, अर किते न किते तेरे मन नै शांति ही मिलै। पर इननै जो करया है ना, इब इननै सारी उम्र शांति कोनी मिलै। बेटी तो न्यू कहा करै, सबकी साझे की हो है। के हो गया, थारे हिस्सा में एक आगी थी तो। अर या तो अपना गैल लेकर आ रही थी, इसका भी कोन दिया गया। बेटी के तो कोई ऊं भी 10 रुपये ना रख्या करै, पर उसका हक खाणिये थम पहले हो, जिन्नै सारा घर बेटी की उस पर चला दिया। ठीक है बेटा। कम से कम मन्नै माफ कर दिए, मेरी गलती माफी के लायक तो कोनी। मेरी आंखां पे, मेरे दिमाग पे बस यो लालच का पर्दा इसा पड़ गया था, ना मन्नै बेटी दिखी, ना मन्नै तेरी माँ दिखी। बस दिखे था तो 24 घंटे यो लालच या जमीन या जायदाद, यह दिखे गई।